दू फांकी बढ़ जाय, अतका बड़। अरे राघव, प्रगट हो। तब तो मछरी निकलिस गा। प्रणाम लंकेश कथे। हाँ, अला लला किहिस ओ। वो खुशी रे नइ कहाय अजरहा। वो अला लला वाला। कइसे? का बात हे महाराज कथे, अमानत देत हों तेला राख, अब मैं आहूं त देबे। अइसे कथे, हव महाराज, मछरी मुंह फार दिस अउ कौंसिलिया ल वो मछरी के गर्भ म डाल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ बड़े जान महल हे दादा, दास दासी, वो तो मायावी मछरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मछरी डूब के रावण लंका चल दिस। अब आबे करही खोजे बर रघुवंशी मन ना, त खोज ले कहूँ सबूते नइ पाही, थोरे झगरा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती दासी मन दौड़े लगे मंदिर गे रहय ते मा, हरण करके ले गे कौंसिलिया ला रावण। अब ये मन दौड़त गिन दासी मन, त्राहि माम महाराज, त्राहि माम। का हो गे रे? ता, वो कौंसिलिया ले गे कोन? नइ जानन बबा, अला लला किहिस हे, किहिस हे। त दुनिया में एके झन अला लला कहाय, रावण। भानु महाराजा मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, आज मोर बेटी के तेल चघइया हे, अब ये रावण बेटी के हरण कर लिस। अब मित्र बरात ले कही तब कोन ला बिदा करहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे भानु महाराजा, चंद्रमती रानी बेटी के वियोग में रोत हे, तब कहे लगे, मित्र ल बता देथंव, वो बरात ले कही कोन ला बिदा करहूं? तब अयोध्यापुरी चले लगे भानु महाराजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्र ल देखिस हे उदास, तब तो महाराजा कथे, अरे मित्र, हम तो तोर घर बरात जाबो जी, अब ते कइसे आय हस? का बतांव मित्र, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। मोर बेटी पूजा करे ल गे रिहिस हे महाराज, अब पूजा करे ल गे रिहिस तेकर हरण हो गे, ओ रावण दुष्ट हरण करके ले गे। तब तो महाराजा के एड़ी गिरी तरवा म चघ गे, अरे, ओ रावण के अतका दुस्साहस के मोर बहू के हरण कर लिस। आज रावण रहय चाहे मैं रहंव, रावण ल मार के बहू ल लानहूं, तब तो अयोध्यापुरी म आहूं, नइ तो वापस नइ आंव कहिके कमर में तलवार, तरकस में बान, धनुष धरिस अउ निकले लग गे राजा ह गा, महाराजा जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती ले अजू कुमार आत रहय, अजू कुमार, उहिला दशरथ कथन, दशरथ ह डिग्री, जइसे कौंसिलिया डिग्री हे ना, तइसने दशरथ ह घलोक डिग्री हे। दसों दिशा में, हाँ, ध्वजा के पताका लहरात हे, यश के पताका, दसों इंद्री काबू में हे। देवता मन के सहायता करे बर देवलोक जाय, एकर सेती देवता मन तिलक सार दिन, महाराज, आज ले तोला दशरथ कबो। ओकर नाम का हे? अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजू कुमार पहुंचे लगे, प्रणाम करिस गा। एती ले आत हे दू झन, फादर फेर फादर इन लॉ। ददा अउ ससुर नहीं हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों प्रणाम करे लगे, प्रणाम पिताजी, प्रणाम। अब युद्ध के सामग्री ले कहाँ जात हव? का बतांव बेटा, काली बरात जा रहेन, तोर घर के बहू के हरण हो गे रे। ओ रावण हरण करके ले गे हे, वो बहू ल लानहूं तब तो आहूं, नहीं त अयोध्यापुरी में वापस नहीं आंव। अइसे किहिस तब तो अजू कुमार कथे, पिताजी, जवान बेटा के रहत ले पिता ल युद्ध म जाना शोभा दिही गा? अब तोर तो बहू हे, अब मोर तो अर्धांगिनी हे, मैं तो मुंदरी पहिरा। कइसे? अउ पति का काम के, जे अपन नारी के रक्षा नहीं कर सकी? ये धनुष बाण ला मोला दे। अब मैं प्रतिज्ञा करत हंव पिताजी, तोर बहू ल लानहूं। हाँ, तब तो पानी पीहूं, नहीं त नी पियाहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी रघुकुल रीति सदा चली सो दुर्गा मैया की जय। दोनों झन के प्रणाम करिस अउ निकले लगे कोन हा? अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता के आराधना, माता पिता के, गांव के देवी देवता के वंदना करके चले जाय लगे। मोर गांव के शीतला दाई तोला वंदना वो मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रोज पूर्व से पश्चिम जाथे, हाँ, उठे अउ बूड़े बर जाथे। सात घोड़ा आकाश मार्ग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उसने उड़न पखेरू घोड़ा रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दशरथ महाराज उड़न पखेरू घोड़ा में बइठ के चले जात हे। देवता मन के घोड़ा उड़ाय, तइसने दशरथ ला घलो घोड़ा मिले रिहिस। काबर? ओला देवलोक जाना हे। हाँ, अइसे सिद्धि रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन इंद्र घोड़ा आकाश मार्ग में आत रहय, उड़त उड़त आकाश मार्ग में। अउ रबी फसल बोआय रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर छत्तीसगढ़ के बात हे, रबी फसल बोआय रहय अउ हरियर चारा, जइसे रबी फसल के थरहा लगाहूं कहिके पानी ल फोरे रहय, हाँ, अब वो उड़ात आइस ओ इंद्र घोड़ा, वो घोड़ा देख डारिस। उसने कहाँ के रबी फसल देवलोक में पाबे ते। है नी? वो घोड़ा उतर गे गा, ठन ठन चर दिस सब थरहा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो काली रोपा लगाना हे कहिके पानी ल फोरे रहा, ठन ठन ले चर दिस, अब पूछी ल फेंक फेंक के चरत हे। ओतकी जुवार वो घर वाला आ गे, देखिस ते घुसिया गे, हप टेम्पल धर के दौड़िस, ये काकर घोड़ा हे? मैं काली थरहा मरवा रहेंव, सरी चर दिस कहिके घोड़ा के पूछी ल धरिस गा। अउ जइसे मारहूं कहत रहय, वो घोड़ा देखिस अइसे, ये बबा, ये तो बजेड़ही, सर्र के उड़ा गे घोड़ा। वो तो उड़ाए वाला घोड़ा हे, अउ सर्र के उड़ाइस त वो पूछी ल धर रहय, तहू तिरा गे। अउ आधा बीच में देखिस, ओ हे भगवान, ये तो उड़ात हे, अउ छोड़हूं त मरी जहूं, तेकर ले जान दे, ओकर गोसइया घर तो जही कहिस। अब देवलोक चल दिस गा, वो मृत्यु लोक के आदमी। अउ टेम्पल धरे हे, घोड़ा के पूछी ल धरे हे। अब देवलोक में गिस त इंद्र मन सब बइठे हे, अग्निदेव, वरुण देव, पवन देव, अउ इंद्र देवता, घोड़ा खड़े हो गे। अउ खड़े होइस तहन वो किसान समझ गे, बा, इकरेच घोड़ा हे तइसे लागथे, वो देवलोक आ गे कहिके नइ जानत हे बिचारा। धरिस टेम्पल अउ कहे लग गे, काकर घोड़ा हे? सरी मोर थरहा ल चर दिस, अउ नकसानी ल देव, देव नी टेम्पहूं किहिस गा। अब टेम्पहूं किहिस तहन पवन देवता अउ इंद्र देव कथे, ये कोन हे भई ह टेम्पा वाला ह? पवन देव कथे, एकर थरहा ल चर दे तोर घोड़ा, अउ दुहूं कहि कहि दे, नी ते देवता धामी नी समझे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र देवता कथे, ले भई, दोनों फसल के लेग जबे यार, ले चर दिस ते का होइस, हमरे घोड़ा हे गा, अउ धोखा से ढिला गे रिहिस हे, अउ चर दिस ते ले दोनों फसल के नकसानी ल दे देबो। अइसे किहिस त हाँ, उसना होइस बन जाही भई। इंद्र देवता कथे, अरे मृत्यु लोक ले आ हे रे भइया, जाव एकर स्वागत करो, भोजन पानी खवाव। देवलोक के बात हे गा, बइठिस खाए बर नहीं, आ बब्बा लड्डू, अतकी बर नहीं, लिटर्री वाला। हाँ बब्बा लड्डू, हाँ मोट मोट जलेबी दिस, हाँ खाए ल पाथे ते सगा मन नी टरे। 15 दिन बिता दिस ओ, बने बने खाए ल मिले देवलोक में। त हमरो तुंहर घर सगा ही ते मन ह, बने खाए ल मिलही ते नी टरे, मैं बता देत। मैं एक दिन बर आए हंव बहिनी, तोर मया म आ गेंव रे, मैं देखे बर। बाबू, के बजे बस जाथे बेटा? अइसे के वाह, 7 बजे जाथे मौसी, मैं काली बिहनिया मोला बइठार देबे बेटा, तोर दई के मया के मारे आ गेंव रे, तुमन ला देखे बर। मैं रातेच भर रहूं, मैं नी रहंव जादा। ओ मौसी आहे कहिके कपड़ा लत्ता, बरा, सोहारी, खीर, पूड़ी, हाँ, रात के काली जही कहिके, दोहल खाही, अउ अच्छा बस चघे के जान दूसरा घर बइठे चल दी। हाँ, वहाँ 9 बजही तब आही, चल ना बेटा, बस बइठार देबे रे। वाह, वो तो चल दिस मौसी। अउ एको ठन अभी नइ हे मौसी, वो काली जाबे। मैं जात रहितेंव, ते काला जाबे दुखही। इहाँ बोजे ला हे ते ह। कइसे? वो तो धमका डारे हे, समझ गे, आज उसने अउ दिही कहि। 15 दिन बीत गे देवलोक में ओला। अब 15 दिन बीतिस त किसान कथे, अब घर डहर जातेंव गा, काबर? नकसानी ल दिही कहिके। हाँ, इंद्र देव कथे, ले भई, ये दे तोर नकसानी धर ले, अब मिठाई पेड़ा जोड़ देव जी, ये घर जाही ते। ओ बोरी बोरी लड्डू, ओ पेड़ा जोड़ दिन गा, हे नी? त देवता मन ला कहा हे वो किसान ह, चलो भई, मोला अमरा देव, त कथे देवता अमराए लही ओला। पवन देवता कथे, कामे आए हस? घोड़ा के पूछी ल धरे तहन, हाँ, उला धर अउ लेगही ओ ह किहिस। अब घोड़ा के पूछी ल धरिस त पइधे रहय घोड़ा, थरहा ल चर चर के। सन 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 उतारिस गा। गांव में खोजा ढूंढा शुरू हो गे रहय। 15 दिन ले गायब हे त। त पांच झन प्रमुख सियान मन गांव चांवरा में बइठे हे, अउ उ तहन ले आइस गा ओ ह। आइस त पूछे लग गे, कहाँ गे रहे गा? नी दिखत रहे। मोला कथो जी? कथे, हव, वाह, देवलोक गे रहे हो ना? कोनो पतियाही? जियत मइनसे देवलोक ले आत हों कही तेला। वाह, तुमन नी पतियाव जी, अउ नी पतियाव, चलो तहू मन ला लेगहूं किहिस गा। अब पांच झन कहत कहत 10 झन हो गे ददा, देवलोक जाना हे कहिके। सही में जाबे गा? जाना लेगहूं तोला। त घोड़ा ल देखत हो? कथे, हव। काकर घोड़ा हे? अब नी जानन बबा, इंद्र घोड़ा हे। त कइसे करबो? मैं ओकर पूछी ल धरहूं, एक झन मोर कनिहा ला, ओकर कनिहा ल वो, ओकर कनिहा ल वो, तहन वो घोड़ा उड़ाही, तहन जाबो। सही कथस गा? कथे, हव। त रहा भई, धरन दे किहिस। अउ सबो झन कनिहा ल धरिन गा एक दूसरे के। अब धरो गा पूछी ला, कथे, हव। साट ले पूछी ल धरिस, वो तो घोड़ा के आदत रहय, सर्र के उड़िस गा। सबो झन रेलगाड़ी डब्बा सही तिरात। अब तिरात तिरात जात रहय, तब पूछी ल धर रहय ते दूसरा नंबर के कनिहा ल धर रहय ना, ते रहय पुचपुचहा। कई झन बड़ गोठियाथे, गोठियाही तोर दिमाग खराब कर दिही। त ओ धर रहय ते कथे, "सही म देवलोक जात हन गा?" त ओ पुछी ल धरे हे ते कथे, "आगू म अउ टेका पार नइ हे रोगहा, ओ डायरेक्ट देवलोक हे।" कइसे? सही म जाबो गा? कथे, "गे त रेहेंव यार मैं हा।" त देवलोक गे, 15 दिन रहे, का का खाय? वाह, बड़े बड़े लड्डू, बड़े बड़े जलेबी, 15 दिन ले दमोरे हों ते हा। तब ले कतका बड़ बड़, अब बड़े बड़े, नहीं, तब ले कतका बड़ बड़ रही, अइसे किहिस गा उसने, पुछई पुछई में, ओ पुछी ल धर रहय ते कथे, "आहा बड़ बड़ लड्डू हे," किहिस ओ। "आहा बड़ बड़ लड्डू," किहिस त ओ घोड़ा रहे रही ओ। ओ घोड़ा चल दिस, एमन सबो झन तरी डहर दऊंचइन, सब ले तरी में रहय ते कथे, "इही स्वर्ग हे भइया," किहिस ओ। अरे एक झन चल दे, चल दे, सबो झन ला लेके जाबे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लालच बुरी बला हे। कइसे? ओ पूछतिस नहीं, बतातिस नहीं, अउ नहीं बतातिस त ओमन जातिन नहीं। त ये बात हे भई, कई झन अतका पुचपुचहा रथे, ओ गोठियाही ते में तोर दिमाग खराब कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।